بسم اللہ الرحمن الرحیم سندھ میں تعلیم جي حواله سان هڪڙي قرارداد پيش ڪرڻي آهي جيڪو هن وقت سندھ جو انتهائي اهم مسئلو آهي اوا کي معلوم آهي ته سندھ حکومت مختلف خاتن ۾ نوڪرين ڏيڻ جو اعلان ڪيو هو ऐं उनमें एजुकेशन डिपार्टमेंट बि शामिलु आहे एजुकेशन डिपार्टमेंट में पंजेतालीह हज़ार नौकरियूं ॾियण जे लाइ आई बी ए जे ज़रिए टेस्ट वरिती वई सिंध जे वज़ीर तालिम ऐलान कयो हुओ त जेकॾहिं पेपर में ग़लती साबित थी उहो पेपर जेको आई बी ए उन में ग़लती साबित थी त ॿीहर इम्तिहान वरितो वेंदो ऐं रिकॉड ते आहे उहो पेपर ग़लति साबित थियो उन में ग़लतियूं साबित थियूं पर वज़ीर तालीम वफ़ाक़ी हुकूमत जे तकलीद कंदे उन्हनि पैरवी कंदे यू टर्न वरितो ऐं टेस्ट वठण वारे वाइदे तां फिरी वियो बाद में आई बी ए टेस्ट જે નતીજન મે પાંચન કે نوازણ જે લાય બે અખાઈ કઈ વઈ सिंध મે ઉનન કે 10 કેટેગરીઝ મે તકસીમ કયો વયો હાર્ડ એરિયા એ અક્લિયતન જે લાય 45 નંબરન તે પાસ કરે सिंध જે લખલ પડલ માણોં જી હક તલ્ફી કઈ વઈ અસા હાર્ડ એરિયા એ બેન મુખતલફ કિસ્મ જી ઇન તકસીમ ऐं ठहियलु तरीक़ेकार जे बजाए अॼु जे शहीद इस्लाम क़ौमी कॉन्फ्रेंस में सिंध जे हवाले सां बराबरी जो मुतालबो कयूं था इहा तक़सीम असां इन खे पंहिंजनि खे नवाज़ण सां ताबीर कयूं था जेकॾहिं अव्हांखे पंहिंजा ई नवाज़णा आहिनि तालीम जहिड़े अहम खाते में टीचिंग जहिड़े अहम शोभे में अवां हिकु दफ़ो ॿीहर अनपढ़ के मुसलत कर चाहो था तो टेस्ट जो ढोंग नचाओ सरीके मेरिट उरट उ है मुतालबो कर नौजवान आई बी ए टेस्ट तीह मार्कू खन उन्होंने सभी के एजुकेशन डिपार्टमेंट में